के जाओ हो? तेरा दिमाग खराब हो रहा है के? गेल तरू कमाना जरूरी था? तो फिर मैं पूछूं तो हूँ, किंघान जाओ हो? क्यों पूछा तू? के काम सै तन्नै मेरे तै? काम क्यों था? वो एक तो मोटर खराब हो रही है, वा ठीक करवा के ल्याणी है। अच्छा, और क्या ठीक करवा के ल्याणा है? मन्नै तो ऐसा लागै तेरा दिमाग ठीक करवाणा पड़ेगा सबतै पहले। क्यों? मोटर ल्याणी ठीक करवाए के नै, यो ए काम सै, मन्नै ठाए हांडे जांगा पतरा नै। तो फिर और कौन करवाओगा? आप करवा लेगा बाबू, और नाड़ बुला लियो मिस्त्री नै घरां, आप कर जागा आड़ै आके मिस्त्री। तो फिर मिस्त्री धोरै फोन कर दियो। फोन करने, ऑर्डर चलाओ भाई किमे। फोन करण का टेम कोनी इसनै, इसनै टेम सै तेरे गेल सींग फंसाण का, लड़न का। अरे लोग लुगाई सो, तमनै यो ए काम है किसे बेर पहली। क्यां की लुगाई सै या? बांध दिया पल्ला यो मलंग है। बोलण का बेरा नहीं, चालण का बेरा। देख ले माँ, सारी हाण मेरे तै न्यू बोली जा है, बता इसमें मेरी के गलती है? तेरे बोलण चालण का तो तन्नै कोनी बेरा। इसनै घणा बेरा होगा। मैं तेरे से मरूं खैंच के नै, जबान लड़ावै। इसे के मार दे दो। बहुआं बरगी बहू सै, भतेरा काम करै है। तू उठे इतनै तो देश का धंधा पीट दे सै या, मलंग तो मन्नै तू लागै सै। कोई बात नहीं बेटी, बुरा ना मान्या कर इसी बात का, और ना छेड़ा कर सत्यानाशी नै। तो माँ, सीधा माथे तो कदे बातें कोनी करता। ए मन्नै बेरा सै, बचपन का बिगड़्या सै यो। एक रह गया ना, तेरे बाबू नै कह दूँ, वो ले जा मोटर उठा के नै और करवा ल्यावैगा ठीक। पाणी बिना के सरै है? हर रोटी खा ली के? ना खाई तो खा ले, घामड़ा में कदे हो जा घणी बीमार है। घाल लूँ माँ। नुहा और दूं सारी। ए माँ, आड़े लगी रहोगी के? चाल रोटी पाणी खा ले किमे। ये खा लूंगी रोटी भी, के तावळ सै। पूरा दिन डंगरां में लागी रहवै, देखे क्या बांध रखे हैं, काम तो बणदा कोनी अपणा पे इसका। तो के करां बेटा, यो ही सहारा सै अपणा। बता, और के कमाई सै, न्यू बता दे तू। कर्जा तो ठीक सै माँ, कम तै कम खाण पीण का ध्यान तो राख लिया कर। टेम तै खा पी ले तो अकड़ पकड़ के खड़ा ना रहणा पड़ै सारी हाण। बेटी, कड़ तो ही टिंगर नै पकड़वा राखी सै, ना तो ओड़ गाभरू बेटा होंदी हांसदी। माँ नै तो चिंता भी ना होणी चाहिए। सही कहवै है माँ, इस टाइम पे बाळक माँ बाप नै आराम दे दिया करै, अर थम 24 घंटे काम के लागे रहो हो। और तो सारी हाण मारे जा माँ, मेरे तो जमा हाड तोड़ लिए। तो के करूँ, तू के सोचै, मैं खुश सूं न्यू देख के? घणा ही जी जळै सै। Our new बता बेटी, सारी हाण तो मैं भी घर में बैठी ना रह सकूँ। हैं? सही बात है माँ थारी। फिर मेरा तो कर्म में सुख लिख कोनी राख्या। खसम कोन्या सर पे, ऊपर तै यो जाम भी इसा ए पैदा हो गया। तो इसनै काम धंधा अच्छा कर राख्या हो तो क्यां नै किसे पे दो आने ठाणे पड़ै, क्यों दुख पाणा पड़ै? काम धंधा नै माँ क्या है, बिसर थोड़ी ना है। अच्छा पढ़ रहा लिख रहा, किते जाके नौकरी करे ना तो कम से कम 30-40 हजार रुपया की नौकरी मिल जाए, प्राइवेट भी, इतना पढ़ रहा है और फिर भी ये काम करे है। जिंदगी नरक बना दी इसनै तो अपणी। कोई बात नहीं बेटी, मेरा तो के सै, मैं तो आज सूं काल कोना। चिंता तो मन्नै तेरी रही जा है सारी हाण, क्यूकर जिंदगी कटेगी तेरी? ए माँ, न्यू मत बोलै, तेरे बिना तो मेरा भी जीणा मुश्किल हो जाएगा। तेरे सहारे तो मैं उरै रुक रही हूँ, ना कदे की चली जाती। ना बेटी, न्यू कहा करै, घर छोड़ के कदे नहीं जाणा चाहिए। टेम तो न्यू माड़ा ठाडा आंदा जांदा रह सै। बस मन्नै तो या सीख सीखी सै, बाकी तेरी भी गलती कोन्या, तू भी के कर सकै है, पर कोई नहीं, मैं बैठी सूं, इतनै तू चिंता मत करै, ढाल की ढाल खड़ी हूँ तेरे आगे। हाँ माँ, तेरे होंदे मन्नै क्यां की टेंशन कोनी। अर चल रोटी खा ले, अड़ै बातां में ना लागै। चाल, मन्नै बेरा तन्नै भी ना खाई होंगी। देख, मार देगी वा गैल नै। कोन्या मारै या, नानकी मारी करा सही है। घामड़े में पड़ी सै टिंगर नै, मैं न्यू कहा माया, पाइप शाम के घर धरती है, घामड़ा में खराब हो जाए पर। के करण लाग रही तू? के करूँ सूं, इसनै छाया में गेरूंगी समेट के ना। तो भी यूं दुखी होण की सै, घामड़ी हो रही सै, खामखा सर्द गर्म हो जाएगी, पाछै समेट दे बाळक नै। जिंदगी एक जंग सै, आदमी काम नहीं करेगा तो फिर बैठी बैठी मैं तो माँ की तेनू कह गया कि तू संगै तो मैं जीत जाऊंगी, मेरा तो नाम ए कोनी लिया। तेरे बिना तो मैं पार भी नहीं हो सकदी, मर भी नहीं सकदी। मरिया पाछै भी नखरे करूँ, कदी नहीं सोचा है। कांधा पे जाऊंगी अर्थी पे चढ़ के। सैनी यार, तन्नै बहुत माड़ी बात कह दी। तन्नै न्यू बेरा है, घर में बड़ू हो ना, अर जब तू ना दिखे, तो आगे नै पैर ना धरया जा मेरे पे। चिंता ना करे, सुपना में खड़ी दिखूंगी, पीछा ना छोड़ूं, इस जन्म में तो छोड़ूं नहीं। मन्नै न्यू बता, पंचायत में गए थे, ओड़े के रहा? पंचायत में सैनी तन्नै बेरा है, आजकल के हो रहा है, बुला ले हैं किमे छोटा बड़ा की कदर जाणै कोनी। बोल्या, म्हारा फैसला तो हम ही करांगे, फिर मैं यो गाम क्यों जोड़या भाई तमनै? सही बात सै। हैं? जब फैसला तो हमने ही करणा था, तो हमने क्यों बुलाए, क्यों बेहूदे करो हमने वहाँ? स्याणा, जहर का खाणा हो गया, जहर ही उगलना हो गया। आजकल समाई तो कोनी किसे की। समाई तो सैनी सही पूछे ना, तो ये म्हारे में भी को रह री। और जल्ले आला छोरा खड़्या होके बोला था, ठाडू बोलण लग गया, उसके दो धर दिए। उड़े सारे जणे कहण लागे, बोला पवन रहण दे, आज यो टेम कोनी ना, थप्पड़ खाए बैठ जाएंगे, तेरे पर मुकदमा करेंगे। जब पंचायत में इतना बोला तो वो बहू ने के राख लेगा, गई होगी। बहू तो गई तो कोनी है, फिर चली जागी। ढंगी सा लागे, क्यों साबत गाम नो छोरा समझा लिया, और किमे सैनी वो बहू भी कोनी ना, बहू भी खड़ी दंगल लगी। बहू के करे, अपना घर बसाण खातर तो सारे काम करने पड़े। वो चार आंगल का छोरा से उसका गोदी। उसका कौन सा है, कौन देखते धणी? फिर? और जल्ले बेचारा शरीफ आदमी नीचे नाड़ करे बैठा। मेरे से बोला, "पवन, देख ले भाई, जब बसदा हो तो बसा दो।" मैं कहा, "भाई, एक बात बताई, बहू ने तो छोरा रखेगा, यो गाम थोड़ा रख सके है।" हाँ, दोनों हाथ रलाए धूपे से। छोरी आले न्यू कहण लागे, "म्हारी पे काम ना बने," और छोरा आले न्यू कहण लागे अक भाई, हमने धन चाहिए है, हमारा छोरा किमे नशा पता। अरे एक बीमारी और, काम बतेरा करे है बहू, या समझ में कोनी, करदे करदे पैर नहीं पड़ रही इनकी। चल छोड़। न्यू आकरा बोल है। गर्मी में तो आया, चल नींबू का पानी पियाऊंगी। तो न्यू बताई, तो न्यू कहती मर जाए, तेरे मेरे पास कौन नींबू पानी पियावा मन? घणा सारा बना के न फिर मरूंगी, चिंता ना कर, चल। के बात, खड़े हो लो ने। हैं? क्या हुआ? उठ लो, टाइम देखो के हो रहा है। यार, सो लेने दे थोड़ी आने। कितनी काण सोओगे? 12 बज गए, खड़ा भी होना है। पंखा चला दे तू। पंखा मैंने जानबूझ के बंद करया है, अब पसीने आओगे तो आप उठ लोगे। मेरे के लाके मैं दुश्मन नहीं है तेरी, न्यू बता दे तू मने। अक मैं उल्टा सीधा कर दिया मने। दुश्मनी ना है, थारे भले खातर कहूँ हूँ, किमे कर लिया करो। क्यूकर अपना घर भी चल जा, वहाँ माँ एकली दुखी हो रहा डांगरा में सारी हाण, न्यू के पार पड़ेगी? मतलब आदमी दो घड़ी सो भी नहीं सकता, उठते थारे भाषण शुरू हो जाए। इतने तो प्रधानमंत्री थे, इतने तम चार पेजां का पूरा तैयार कर लो, तड़के सुसरा उठेगा, उठते ही साथ ये बात। ना, मने एक बात बताओ, शाम ने टाइम ते घर ना आ जाओ, 6-7 बजे से आके आराम से सो जाओ। तो सौ काम हो आदमी ने यार, किमे काम करे कि ना करे आदमी, घरा क्यूकर पड़ा रहूं सब दिन, मने बता दे। कौन सा काम करो थमी? सारी तेरे ती बतानी जरूरी है? मैंने तो आज तक काम करते देखे कोनी। काम करो ना तो ये घर सुथरी ढाल चले और अपना कर्जा उतर जाए सारा। ना, इतना चल रहे हो ना, ऊपर आ जाओ, ऊपर तो राम घेर दे, सब किमे नाज भी थारा, रोटी भी वो पो जा है, चून चान सब किमे वो घाल जा है ना। वो बिना आदमी की लुगाई दुखी हो रही, थमने वा ना दिखती के यार, माँ करे सब किमे, जिद खाण ने मिल जा है। सृष्टि, दिमाग खराब मत कर। मेरा पहले सिर दुखे है, उठ के जा न्यू कर एक गिलास में दो नींबू निचोड़ ले, भला होगा तेरा, हाथ जोड़ूं तेरा। मेरा आगे हाथ मत जोड़ो, हाथ तो मैं जोड़ दूंगी थारा आगे। कर लिया करो किमे, मत ना दुखी करो। अरे के करूं, तड़के तड़के एक रस्सा लिया, न्यू कर इसके लटका कर खा जाऊंगा फांसी, छूट जाएगा पंडा थारा। न्यू है तो माँ, न्यू है तू। हाँ माँ, आ जाओ। के बात है? हाँ? क्या जोर जोर की बोलने लग रहा है? हैं? मतलब ठाडू भी मैं बोलूं, मैं तो ना खाली पड़ा। तम न सुहा कोनी रहा, खटकू हूँ थारी आख्या में, न्यू कह दो ने, देख कर राजी कोना मने। ये बात तू कहने लग रहा है, मेरे खटका है तू, हैं? परेड कर रही, बैठ जाने। तो माँ आ गई थी, थारे तो शर्म होती कोनी, थोड़ी बहुत शर्म करो, आप मेरी भी ना रहने दियो। शर्म और बतेरी हो सै, ठीक सै। अरे ये छोटा सा शर्म है। तने या बात क्यूकर कह दी रे? अब तू मेरे खटका सै। तेरा बाप मरया ना, तू छोटा सा था, तू ओड जोड़ करया है। जे न्यूए खटका ना बेटा, तो ओड कोन्या और। हो गए, हो गए, ये ड्रामे शुरू हो गए थारे। ये लटोटर है ना, मेरे समझ में नहीं आंदे। लटोटर कोनी है, जब समझोगे ना, जद बात बनेगी। देख रहा है क्यूकर विक्रम बेताल की ढाल दोनों खोया पाण बैठी है, किस कान में बोलण लाग रही है, किस कान में बोलण लाग रही है। और मैंने के करना है, के ना करना, मैं आप कर लूंगा, मेरे से ज्ञान मत दिया करो घणा तो। बेटा, कद करेगा फिर किमे, मेरे मरया पाछे के? अरे, मन तो तीनों कही थी, नहीं बोलिया। तो ल्या दूंगी। कि अरे मैं बात नींबू मन्ने ल्या राखे सै, मन्ने बेरा था तड़के उठदी ए सिर ना पकड़ के बैठेगा, 12 बज रहे हैं रीत। के मैं तो हूँ सिर दुखे है, ऊपर तै तम और पाड़ दो इस बोबरा ने। ठीक है बेटा, एक बात बता दे, अपनी जिम्मेवारी तू कद समझेगा, मन्ने न्यू बता दे बस। के जिम्मेदारी? मेरा सबर हो जाएगा। न्यू बता दे, के ना समझा जिम्मेदारी? न्यू बोली ब्याह कर ले, मन्ने ब्याह कर लिया। अरे तो ब्याह करे पाछे और भी जिम्मेवारी बेटा, घर बार संभालना, दो आन्या का कर्जा सिर सै, वो भी तारना। अच्छा कोनी लागे, बराबर का छोरा हो रहा है, लोग न्यू कहे, कमा कमा के ना, भीतर भरण लाग रही है, बैंक में जमा करे, न्यू कोनी बेरा कड़े तै आवे थी कमाई। हथेली पे सरसम हरी ना होया करदी, कर लूंगा, कर लूंगा काम, छोड़ दो पेंडा मेरा क्यूकरे। अरे ठीक। बस लेण दो मने। हट। दिमाग खराब कर दिया। कहंदे न्यू उठ के चाल पड़ेगा चिंगर के। ए, इन्हें वो कच्चा दूध में ना नींबू निचोड़ के प्या दे, इसकी में उतर जा तो। माँ, कितना प्याऊं? यो एक काम रह गया के? दोफारी, दोफारी माँ के ये काम, जितना भी कमाओ, इसे ऊपर लुटाए जाओगे के? कर्जा कद तारांगे आपां? तो के करूं, एक टिंगर साथ में लेण में, तड़के लोग न्यू सोचेंगे, जानबूझ के मार गया। सारी ढाल मर संगली तो। जाऊं सूं भाई, मैं तो छक ली। राम राम ताई। ए राम राम, महेंद्र की सै के तू? हाँ। हाँ, तू तो गाबरू होगी है। और ठीक सो? हाँ, ठीक सूं। कई दिनां में दिखी। मैं हॉस्टल में रह्या करूँ ताई, काल आई हूँ। एक बात सै बेबे, छोरी तो जामी अर माड़ी सी ऊपरां नै होई अर बाहर भेज दे पढ़ण नै, के फायदा होया बालकां का? शुक्र सै मेरै छोरी कोनी। मेरै जै छोरी होंदी ना, तो मैं तो अपणी ना आंगली पकड़ाई गेल गेल रखूं। महेंद्र का बेरा कोनी कुकर पेटा भर जाए, इसी तेरी माँ सै। फिर ताई, पढ़ाई खातर तो जाणा पड़े बाहर। इब आड़े जो मैं पढ़ाई करूँ, वा है कोनी। ए बेटी, के पढ़ाई, इतनी पढ़ाई करनी के जरूरी सै? ताई, घर के तो सारे न्यू ए सोचैं, पढ़ लिख के उनका बालक कामयाब हो जा। बस उनकी उम्मीदां पे खरे उतरांगे, या ए सोचां हां। बस हम तो या ए कोशिश कर रहे हैं, उनकी उम्मीदां पे खरे उतरां। सही कहो बेबे, माँ बाप उम्मीदें राख सकै है बालक तै, और के राखै। पर मेरे न्यू समझ में कोनी आंदी, छोटे छोटे बालकां का इतने इतने भारी बस्ते लाद दे हैं, पढ़ाई करवावें, फिर छोरी सासरे चली जा, माँ बाप तो लाड करण नै तरसे जा है। अर एक एक दो दो बालक हो गए, काके ताऊ खत्म ही होंदे जा हैं। एक छोरा एक छोरी। वो पहले कहा करते, हम छोटे छोटे जिब सुणी थी कि लड़की हो या लड़के, बच्चे दो ही अच्छे, वो जमाना आ रहा सै। ठीक कह सै ताई, हम भी दो बहन भाई सां, अर वे भी बाहर पढ़ां दोनों जणे। सही कह, तेरी माँ तेरा बाबू दोनों एकले रह गए। और? अर मेरे देख ले, छोरी सै कोनी, एक हरीश सै। ब्याह करया सै, बहू आई सै, मैं तो उसे नै अपनी बेटी मान रही सूं। ठीक सै ताई। पर न्यू बता, इब तो रहंदी होगी 2, 4, 5, 10 दिन। 2, 4, 5, 10 दिन कोनी ताई, पूरी 1.5 महीने की छुट्टी आई हूँ इस बार तो। शुक्र सै बेबे, अर चली जागी, जब तेरी माँ मेरे आगे आगे रोवेगी, न्यू कही मेरा तो जी कोन लाग रहा पूजा बिना। हाँ, वो मेरा भाई परसों आ जाएगा, फिर हम सारे इकट्ठे हो जावांगे। हाँ, फिर इकट्ठे चले जाओगे दोनों भाण भाई, हैं? इकट्ठे, उसका तो बेरा कोनी, इब कल नू को आड़े एडमिशन करवावांगे अर मन्ने जाणा पड़ेगा, 1.5 साल की रह रही है ताई। ए, ठीक सै, माँ बाप धोरै भी एक आधा बालक रहना चाहिए। हारी रह, बीमारी रह, ब्याह रह, शादी रह, भाई, सो होया करे रिश्तेदारियां में। अर बाहर पढ़े ना बालक, उसनै तो न्यू भी ना बेरा होंदा कि म्हारी कड़ै कड़ै रिश्तेदारी है, कड़ै कड़ै म्हारे खेत सै। हाँ ताई, नू बता, वो मेरी भाभी सही सै कि ठीक ठाक सै? कती सही सै बेबे तेरी भाभी, तेरला भाई ए काम का कोनी, वो ए नखत सै, कदे किमे, कदे किमे। तेरी भाभी गेल मारे जा टरगली। मैं तो ब्याह में आई ए कोनी, ईब आऊंगी सांझ नै। मेरी माँ कहू तो थी, बोली, "जा आ तेरी ताई हो रहा है," फिर मन्ने टेम ए को लाग्या। ए, मैं जा तो थी बटोड़ा में, फिर आ जा तू, मैं तन्नै मिला दूंगी। मैं शाम नै आ जाऊंगी ताई, इब तो वो उनके के नाम सै, वो अंजू, अंजू कौन है? हाँ। उनके मशीन दे रखी है मेरी मम्मी नै, वा ठा के ले आऊंगी। ठीक सै बेटी, आइए, तेरी भाभी के हाथ के पकौड़े खुआऊंगी तन्नै। ठीक सै। हाँ, बढ़िया वो तो बना ले। काल तो छोटी सी थी छोरी, गाबरू होंदी दिखे, कुरड़ी बरगा धन सै। के सारा होया, इब सासरे चली जाएगी, ले ब्याह दे, ब्याह दे हो जाएगी। बोल बाला पीसे दे दे छोरा नै, अर जै मैं घर ना आ गया ना, तेरा साला का मैं मारूंगा जोत। तन्नै चौकी तै आगे किमे नी दिखेगा, बता दे तेरे ती बात है। अरे तू घटिया आदमी, गंदा, कै दिन का नाम लेके लिए थे, तेरी औकात नहीं थी ब्याज देण की। मेरी सुण ले पहले मैं, तू ना बोले बीच में, नहीं बना दूंगा तेरा टोरी। साला खत्म है। जिब तो आगे भी जी लावै था, पाछे भी। हरीश भाई जी, भाई जी, या बात है, वा बात है, भाई जी नू। बस इब। ये पीसे दे, डट जा बे। ये पीसे देण का टाइम पर तू फोन कोन ठावै, बाबूजी बन गया बड्डा। ये सफाई ना दे, मन्नै सफाई कोन सुणनी जो तू देण लाग रहा सै। पीसे तै काम चलेगा, सफाई दे काम कोन चले। हिसाब कर दे बोल बाला, ना मारूंगा साला जाड़ पे। मैं समझ नहीं लाग रहा। बस। के समस्या हो रही है तन्नै? समस्या तो घणी हो रही है। इसी फीलिंग आ जणू गुंडा के घर में रहूं हूं मैं। फिर किते गौशाला में लाग जा रहने, गाय कर लिए सेवा, क्या नरे गुंडा तो रहे। तन सारी हाण खाऊ पाड़ू, तेरा मेरी, दे दे ले ले, ये बात चाली जा। घणा लेक्चर ना दे। फिर हलीमी तै भी बात करनी होया करै माणस नै, न्यू कड़ियां में ना लिकड़्या करै सारी हाण। हलीमी तै बात करे तो घर कोनी चलदे, समझ में आई बात है? अच्छा, ये सारी दुनिया तेरे के ढाळ बोलण लाग जा, जब घर चालै, ना तो ना चालै। कोन्या चालै, काम काम देख्या जा सै। मेरा काम ए दाब मार के पीसे कढवाणा लोग्गां तै, ना कोए ब्याज के ठन्नी कोन दे। हाँ, तो फिर कोई गरीब हो तो उसका सहारा लाणा भी सीखो, वा भी दुआ काम में आवेगी। ट्रस्ट कोनी खोल राखी, समझ में आई बात है कि मैं सहारा लांदा फिरूंगा देश के। तो ये बोलण रतन टाटा कोन्या मैं के दान कर दूंगा सारी कमाई नै। तो बोलण का तरीका होया करै माणस का, थारे के ढाळ कोनी हुंदा। तू तरीके सिखाओगी के तू मन्नै इबे? हैं? तन्नै सै के तरीके? मैं कुछ ना सिखाती। कितने तरीके आवैं तन्नै? मैं सिर्फ समझाऊं तमनै। क्या समझावै है? अब तुम गलत प्रिंसिपल सै तू मेरे ऊपर, समझाओगी? समझावै सै या। मतलब मेरी हाण भी सारी हाण न्यू खसी खाई जागा और दुनिया तै भी न्यू बात करे जा है। मतलब के चाल रहा है तेरे दिमाग में? किमे कोन चाल रहा, तेरा काम तै काम रख्या कर। मेरे दिमाग में भसड़ करने की कोई जरूरत नहीं है, बता दी तेरे तै बात। मैं तेरे दिमाग में के भसड़ करूँ हूँ? अगर तेरे दिमाग में कोई समस्या है तो तू मेरे और करती के कोनी तू बता? तेरी सबतै बड़ी गलती तो या है, मेरा काम के बीच में बोल्या ना कर। मन्नै यार रोका टोकी जमा नहीं सुहांदी है। क्यां ती कोना बोलूं, मैं भी तो इस घर का हिस्सा हूँ, मेरे भी तो किमे फर्ज बनते होंगे, मैं अपने फर्ज नहीं निभाऊं? किते हिस्सा कोनी इस घर का तू, समझ में आई बात है? खामखा चेप दी तेरा बाप नै, मरवा के दो पैग मेरा बाबू के, इसनै भी खामखा में हाँ भर ली। न्यू कोन देख्या नंगड़ा के ब्योंत सै, के जुगाड़ सै, कड़ै टै टै, कड़ै मैं मैं। मुकाबला था के थारा म्हारा? था किस एंगल तै मुकाबला? यो घमंड लेके बैठेगा एक दिन। तू तो रहण दे, चाहे मन्नै घमंड लेके बैठो और चाहे मैं उभरूं, चाहे मैं मरूं, तन्नै कोई जरूरत कोन्या सफाई देण की। लेके बैठा घमंड, या बताओगी मन्नै के करणा के नहीं। टमक टमक काम करे जागी, ना काम में बरकत है। ये किसकी लिया है? साहिल की। कित जा तू? भिवानी जा के आऊँ एक बार। के ले आओगा भाई? सौ काम हो हैं, बोले के ले आओगा, के ले आया करें? सौ काम हो, इसा के काम हो गया? तन्नै घर का काम देख लिया कर, वो ही भतेरा सै। इब मैं जाऊँ कि ना जाऊँ, न्यू बता दे। कित्ते कोना जाणा। किमे काम धंधा क्यों ना कर ले, हैं? क्यों माटी पलीत कर राखी सै म्हारी तन्नै? माँ, मन्नै एक बात बता दे, इस बात तै न्यारी भी कोई बात आवै है, तमनै कोन आंदी? इस बात तै न्यारी बात जब आओगी, जब दो आने कमा के हाथ पर धरेगा। तो कमा ल्यूंगा, एकदम किसकै जाके बड़ूं, कौण नौकरी देगा मन्नै? कोई ना दफ्तर में बैठा हुआ है। और रही बात इस काम धंधे की, किते नट बोल्ट की फैक्ट्री में 5000 रुपया में तो मेरे खातर किसे पर हड़ खाए ना जावें। रहण दे नै, वो तेरे चाचा रामअवतार 15,000 में लगवावै था, जब भी तेरी नाड़ ना मुड़ी, बोल्या मैं किसे कै नीचे नौकर कोन्या लाऊं। पीसे हैं, तड़के 7 बजे जाणा, रात नै 7 बजे आणा, 7 बजे तै उड़ै भाठां बड़्या होए रहो, हाथ में दे दे वो चक्कू मैट्रिक लेके कट्टे गेरी मैं मशीनां में। तो किमे ढंग सिर का धंधा ना मिले ना, नौकरी नाकरी, इतना तो भाई करना पड़ेगा काम। एड्डी तो चोटी तै पसीने आवें हैं, अर पीसे हैं कति न्यू जिसे वो मर्द फिल्म में वो दारा सिंह के गेल नहीं कर राख्या काम, वो हुआ इन फैक्ट्रियां में। तो बेटा, पसीने आओगे ना, जब तन्नै दो आने कमाण का बेरा पाटेगा, उसे हिसाब तै बरतण का भी बेरा पाटेगा तन्नै। किते और बढ़िया जगह नौकरी हो तो उड़ै क्यां तै ना बात कर दी तू? इन फैक्ट्रियां में तो मेरी बड़ी उड़ै बड़े बड़े उन मंत्रियां गेला जाण पिछाण सै, मेरे छोरे नै कुर्सी पर बिठा दो बस एसी में। चाचा राम अवतार तै भी तो तन्नै ही कही थी, मैं कौन सा घरां ले आया था इसनै बुला के। बेटा, तन्नै मेरी कोख तै गलत ए जन्म ले लिया। तेरे तो सपने बहुत बड्डे सैं, तन्नै तो किते लखपतियां का जन्म लेणा था। मैं कोन होणा था लखपतियां पैदा, लखपतियां का तो तम पैदा होणे थे। अक सब किमे करया कराया था जा, थोड़ा काम तो के करणा पड़ेगा, ढूंढ का फांसी आ जा थारे दो। अच्छा, थोड़ा सा काम। कै डांगर बंध रहे हैं, गिण के देख, गिणती हाणी भी न्यू कह, मेरा तो मुंह दुखण लग गया। तो एक राख लो ना, जरूरी है कि इतना लंगार बांधना, डेयरी खोलोगे तुम? सारा घर इसका ताणे चाल रहा है डंगरां के कारण। तो चाल रहा तो फिर मन्नै क्यों कहे तू काम कर ले, एक जगह डट ले अपना स्टैंड पे। अरे मैं तो एक जगह डट रही हूँ, न्यू बता दे आगे जिंदगी में किमे करणा सै कोनी करणा, दो आने कमाणे सै कोनी, न्यू पार पड़ जागी, मैं तड़कै मर जा, कोई ना पाए डंगरां नै, ठीक सै? आगे पाछे सिर्फ या ए बात आवै, हाँ। तड़कै मर जा, पैंडा छुटा लो सारे। मैं तो न्यू कहूँ, तेरा बाप आगे सही था, तू तेरा उठते बैठते गट्टा पे लाग्या करदे ना जब था ठीक। जब तो और मेरी बात सुन ले, वो बहू जागी गाम। गाम जाएगी, दिमाग खराब हो रहा है, घर का काम उसकी माँ का लोग करेगा? अच्छा, उसकी माँ का लोग क्यों करेगा? ठेका ठा रख्या उसनै। और न्यू बता, गाम तो जाएगी, बेच थोड़ी रखी, ब्याह रखी सै। तो फिर तीसरे दिन का काम हो गया उसका तो, घालै लत्ते अर उनका मैं हो ले आगा, आगे घर आ जाऊं मैं क्यां तै? तेरा बाप घालै तीसरे दिन, एक साल हो गया जाई बेचारी नै, बालक सै वा भी, जी सै उसका भी। म्हारा भी जी है फिर, ये मन्ने भी नहीं जाण दे। तेरा जी ने तो म्हारा जी ले राख्या सै। मेरा जी मत दुखावे। चल्या जा बेशक, और मेरी बात सुन ले, किमे काम धंधा टोह ले, ना डंडा ठा के तेरे गट्ट्यां तोड़ दूंगी मैं, छिकली सुसरा ही कती। करके आऊंगा बात, ठीक सै? करके आऊंगा। यार, सीला पाणी के छबके मार दे। वो नहा के आया था, वो ताली बाथरूम में छोड़्या लिए। इतर गेल गेल होए रो, ताली लेकर। ले आओ, उल्टा लेणा। अरे ले आऊं सूं, डट जा। दिमाग खा लिया इनने तो सारे ढूंढ गया ना। हरीश। हाँ। कित जा गया हुआ? काम जा गया हूँ, क्या था? अरे काम तो मन्ने भी था तेरे तै। न्यू कहूँ था वो भाई ठा ले, किसका के नया पुराना आंक करणा हो, कर दे मेरे यार। देख ले आंक, मेरे कोनी समझ में आवे। इसे इसे लिचड़ आदमी ते रुपये दे रखे हैं, साला ना तो ब्याज आंदा, ना मूल ए बढ़दा। मैं जिसका खाता करूँ ना, साला चेक धरवाऊँ हूँ, गूठे लगवाऊँ हूँ, कोर्ट में तो सारा सौदा पक्का करके जिब पीसे दूँ हूँ बाबू। मेरी बात सुन, गाम राम से व्यवहार राखणा पड़्या करे। दो पीसे धोरै हो ना, किसी की मदद हो जाए, के बात होगी? वारी तो सबेरी तो सब के आवेंगे, खा के कोई ना मरे। यह सोच राखे जाइए। खा के मरे भी कोन्या अर देवें भी कोन्या। अच्छा, वो धर्मा जा क्या था? धर्मा वो सोखी होर के के? अरे सोखी होर का तो बताऊँ, हाँ, सोखी होर के भी जाके आना सच्चे। न्यू है सोखी आली माँ ने तो बेरा है। धर्मा छोरा है तो सोखी। अरे धर्मा वो दूसरा बदलू होर क्या मैं? मन्ने लिख के दे दे किसका जाणा है, मन्ने अलझ पलझ ना करे, अरे बचलाया ना करे। गाबरू सै मेरे यार, तेरा नया दिमाग सै, तेरे इतनी भी याद उरंदी, हमें बूढ़े हो रहे हैं। फिर तन्ने दो धर्मे फड़वा दिए, एक बोले उसका बाबू का नाम सै, वो दूसरा भी सै। ये मन्ने नू तो बतावा, कौन सा कै रुपये मांगे है? सुन मेरी बात, चल तू सोखी ने जाणा है। हाँ। सोखी होर के चल्या जाइए। और सोखी आली माँ ने तो पीसे दे लेगा, सारा बेरा भी है। वो छोरे ने बेरा नहीं, बेरा है ना बेरा, उसका काना मौका दे, इनको भाई पीसे है किमे नया पुराना कर लो। घणे दिन बेरा हो गए। सारा कुणबा ने पाऊंगा, पीसे बरतन लाग रहे, उन्हें बेरा कोनी के पीसे देणे भी ही हैं। अरे। और उसकी माँ फटफटी लूंगा खड़ी करवा। मेरे यार, तो खामखा ऊपरली पैड़ी क्यों टेक यार, जोन सी मैं कहूँ, वा बात कर ले, जाणा है तने उड़ै थोड़ा बोल बतला के सुतर डाल। नरमाई तै पीसे देणी आदमी कोन्या, मैं जाणू हूँ। ठीक है, लिचड़ जब व्यवहार हो रहा है देश का, रोला कर देण दिया नहीं तो हाथ जोड़ लेंगे, देण दिया नहीं कोई ना, टाइम कोनी, बस फेर आइए। आज मैं बाहर जा रहा हूँ, आज मैं यो काम करूँ हूँ। लठ बजाणे तै रपिये कोनी आया करे हैं, मरया करे हैं रपिये, और रपिये कढवाणा सीखो। आज का जमाना में तो लठ बजाण तै रपिये आवें बाबू, या बात लिख ले मोटे। अब तू तेरे आला जमाना आवन जब बरत लिए, मैं कहूँ न्यू कर ले, ठीक सै, सुतर ढाल चले जाइए, और जाके ना न्यू काकी वो पीसे सै तो किमे दे दे, और ना सै तो जाके ना अपणा आंक बदलवा ले, ठीक सै। आंक ऊंक बदलण नै रहण दे, दाब दे वाजिब देंगे। नू ना कहंदा भाई अगले देवें तो ठीक सै ना, नू कह दिए भाई, या अपणे ढोबरे ठाओ और किते टेक ल्यो। अच्छा, कड़े जाएगी वा रांड लुगाई, इतनी तो सोच के देख, फद्दू बात करे। फिर सारे छोड़ दे, फिर क्यों भेजा है? जाण की टाल कर दूंगा, बता के जरूरत रह जाएगी? अरे इतनी मेरा बेटा, तो तू बराबर कड़ै जागी बोल्या रांड लुगाई, हमने ठेका ले रखा, कड़ै जागी, हैं? जम जम गेर दिए बलूटने उसने, पाल लेगी अपणे ने, पहले कोन दिखी थी उसने? पटन के काम करे तू, बराबर का हो रहा, मार दस तरह गुण लागू, जा। तो बाबू समाज सेवा धंधा कोन छेड़ राख्या, ब्याज का काम छेड़ राख्या सै, कोई कोन्या नरमाई तै पीसे देवै है। तू जा तो आ, के बेरा पीसे मिल जाए धंधे, आड़े लाल पीला हो रहा मेरे यार, तो मन्ने समझाण लग गया। ठीक सै, पहले उन्हें के जाऊंगा, हम पहले तेरे कोनी समझ में आवे। आ, रोला ना करिए। आराम तो दे भी कोन्या, मैं फिर वही बात आवे सै। रोला ना करिए। ना तो करनी तो पीसे दे दे तो मैं कितने लत्ते पाड़ूं उनके। हाँ, बेरा है मन्ने तू जिसे काम करेगा, भेज के करो तो हूँ गलती है। अब जा तो तू ही जा बाबू, मैं ना जानदा। जा, लिया तू ही लिया। ठीक है। स्याणा बेटा है। नहीं, नहीं, फिर कोई बात सही तो मैं काम जान ला रहा हूँ। ऊपर से फिर मन मेरे में कसूर काढ है। क्या हो गया गाबरू बेटा, जा, जा, बड़ा स्याणा काम बेटा। खाम है। फिर न्यू को घबरा रोला कर आया। ये छोरा के भी नाक पर गुस्सा रहे। चलो कोई बात नहीं। ओह। हे बेटी। माँ, तू ऊपर क्यां तै आई है? हे मन्ने दिखी कोनी तू नीचे। मैं तो छात ने संगवाण लाग रही थी। पता सांस फूल गया होगा ना। सांस के बस कसुता, तू 20 बार चढ़े है, पैड़ियां पैड़ियां 20 बार उतरे, तेरा सांस क्यां तै कोन चढ़दा? तेरी और मेरी उम्र के एक समा, मेरे क्यूकर सांस चढ़ जाएंगे? मन्ने तो आदत हो रही सै। ए बेटी, यो कुआं वाली सवेरी संगवा लिया कर, देखिए किसा कसूता तो घाम हो रहा। अर दोफारा का मैं तू। ए माँ, मैं का संगवा दूं? नीचे का तो निमट गया था सारा। इब ठाली बैठ के के करूँ, कोन्या निचला बैठा जाता। मैं न्यू कहूँ, उधर मैं की बहू के गई थी मैं। अच्छा। अरे, वा दुकान कर रही है ना कपड़े की, नए नए डिजाइन के सूट आ रहे हैं, तेरे कौन सा पसंद सै, चल दुआ ल्याऊंगी। हाँ माँ, सूट तो ल्याणे पड़ेंगे, ना रह रहे मेरे धोरे भी। तो जब कहण लाग रही मैं, तू तो बताओ कोनी आप तै। बताने की जरूरत है कोनी, मेरी माँ ने पहला ही बतेरी चिंता रहा है मेरी। बस एक वो ही है जो फिक्र ना करता, बाकी तो सांसरा बढ़िया मिल रहा है मन्ने। उसकी सोच ना करे कर, वो तो बावला डेरा है, उसने के बेरा, खाया और अपना चल दिया। उसके डाढ़ी बध री, उसने न्यू कोनी बेरा, अक मुंह पर डाढ़ी राख्या करके बाबा बनेगा, समझ में कोनी आंदी। माँ, फिर भी न्यू है, तुम तो माँ हो, समझा इसको अपने बालक ने कि बेटा ढंग तै बोल्या कर। कती ये माँ इस तरीके तै बात करे है, जणु मैं कोई दूसरी हूँ। ए बेटी, बहू आया पाछा माँ का हक थोड़ा अर बहू का घणा हो जाया करे। तू भी तो समझा सके है, कितने दिन हो गए तन्ने आई ने। तेरी मानी सी मेरी मानेगा। मन्ने तो सीधा मुंह बात कोनी करता माँ। बाकी ठीक है, कोई बात ना, किस्मत मेरी। 1200 रुपया का सूट देख के आई तेरी खातर। अच्छा। हाँ, और मैं न्यू बोली, मैं लेके कोन जाऊँ, म्हारी रेखा ने ले आऊंगी, वा पसंद कर देगी। माँ, मैं तो ये छापे के सोच रही थी, गर्मी में तो ये बढ़िया लागे। सुथरा सै वो, किते आवे जावे, ओढ़ी पहरी सुथरी लागे, न्यू कहो या सै पवन के छोरे की बहू। ठीक सै माँ, चलो फिर नीचे आप, थाम क्यां ती घाम में मरण लाग रहे हो, मैं इसने संगवा का नरी भाई। तू आजा, मैं लाग के संगवा दूंगी पाछे। हम बे, तू करवाओगे जब यो काम होगा, चल। तो मैं भी आड़े बैठ से, तू संगवा ले। ए, मैं उल्टी बात ना करे, फिर मेरा जी लागे के और ढूंढ में एकली का। अच्छा चल ठीक है, सांझ ने संगवा लूंगी, चल। हाँ, आजा न्यू कन उधर आ। चल ठीक सै, आराम तै उतरिए। शौकी, ओ शौकी, ए। हाँ जी, सै के घर ना कोई? किस तै मिलना था थमने? शौकी ने बोल दो, शौकी हो तो। जी, वो तो बाहर जा रहे हैं। अर माँ है घर ने, के काम था? काम तो उनने था, ले कोई ने बोल दे, उसकी माँ ने बोल दे। माँ, माए, कोई आ रहा है। काकी, के करके मानोगे? माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन थारे, हैं? देख बेटा, शर्म तो बतेरी आवे है, अर तन्ने भी बेरा है ब्योंत का, पर कोई बात कोनी, चिंता ना करे, थोड़े थोड़े करके ही दिया करांगे रुपये भी। ना, कड़े देओ हो, थमने तो ब्याह भी कर लिया। अरे ब्याह के कर लिया, गोद में ही ले आए थे बस। और तो फिर म्हारा हिसाब करणा कोन दिखता के, न्यू बता दो ने। तो ब्याह में के खर्चा लगाया बेटा, और पैसे लियोड़े तो देवांगे, नाटे कद सां। देंदे भी कोन्या, नाटदे भी कोन्या, क्यों म्हारी खराब माटी कर राखी सै? 70 जगह पूंजी काम आवे गरीब ने, न्यू थोड़ी चाल्या करे। कोई बात नहीं बेटा। थमने तो व्यवहार मारण वाली बात कर दी जमा। ना, ना, आगे के फिर जरूरत ना पड़ेगी। काम तो इसा ही कर राख्या सै, फिर भी ले कोई ना, कई दिन और लागेंगे। बेटा, पीसे घरां थोड़ी ए धरे हैं, आज धरे होंदे तो क्यां ने इतनी सुणूं मैं, दे दूं री मैं। बेटा, मन्ने बेरा ब्याज चढ़न लाग रहा है, और ब्याज समेत सारे रुपये देंगे, बस थोड़ा टेम जरूर लागेगा। थम मूल ए दे दो, बेरा ए तो कोन थमने के ब्याज लागे सै, मुश्किल हो जाएगी, सारा हिसाब करोगे जी, बहुत घणा ब्याज बण्या पाओगा। जी, दे देंगे, थोड़ा टाइम तो दो। देख चाची, बोलण का भी तरीका होया करे। देख के मीठी बोली है बुढ़िया। सृष्टि। हाँ माँ। बेटा, वो झाड़ू अध में पड़ी है, जाके झाड़ू काढ़ ले, मैं बात करूँ हरीश तै। ठीक सै। ठीक है माँ। तेरे को के बतलाणा होता काकी? शौकी होर तो बतलाऊंगे। जा सूं मैं, कह दिए हिसाब करया ना, बात ठीक नहीं रहेगी। ठीक सै भाई, बतला के बता देंगे तन्ने। बतलाणा भी रह गया, भी बताओगे, जुल्म हो गया भाई। नरमाई का फायदा ना ठाओ। किमे फायदा ना ठांदे। ठीक सै, हमने डर लागे है ब्याज का। कित्ते कोन डर लागता था हमने? डर लागे ना तो टेम टू टेम ब्याज दो रे, लागे सै डर इनने। तन्ने के बेरा भाई म्हारी मजबूरी का, ना कोई कहवा के राजी कोनी, घर आके इतनी सुणा गया। नीत देख किसी सै। अरे, तू तो बोले भी कोनी, यो के ले लिया हाथ में? यो तो बिजली का बिल है। फिर मुंह तो दे रखा होगा राम राम श्याम श्याम, किमे इतना बड़ा हो गया, तन्ने बोलण की अकल कोनी? पीसे आले लोग सै ना, उनने भगवान भी खरीद लिया लागे, मन्ने इसा ढंग लागे है। उन तै म्हारा के बोलना है, छोटे मोटे कीड़े हैं हम तो। या के बात कहवै भाई रविंद्र, पीसा का के मतलब हो था? तन्ने पीसा ने कदे नाटे के हम? चाची, तम रुपया तै किसे ना नाट दे। तो? फिर अगली जात ले लो रुपये दे के। अरे थारा कद लड़न गए? तेरी माँ के कै बर ले जांदी पीसे। हाँ, तो हम तो टाइम तै दिया करदे, म्हारे तो कोई मजबूरी कोनी थी, फिर किसे गरीब माणस की मजबूरी भी हो जाया करे। ना भी हो के एक आधी बार किसे पे। हाँ, तो ये बात सोचदे कोनी तम, मुंह तै बोलो बस। देख भाई, इब तू करे है हद तै बाहर की बात है। मन्ने कदे रुपया का ना तो घमंड करया और ना मैं कदे किसे का लड़न गई। चाची। कोई ले जा ना, मैं तो भाई ब्याज भी ना लूं किसे पे। तू न्यू कह हम ब्याज भी ना लूं, और थारे घर आले सै वो चक्रवृद्धि ब्याज लगाण लाग रहे हैं लोगां के। के मतलब है तेरा? मतलब वो सोखे आली माँ कोनी, कितनी गरीब लुगाई सै। वो अनीता? हाँ। फिर हम तो कदे गए भी कोनी उसके। के कहण रही ना गए? मैं कद देखी भाई तन्ने पीसे मांगदी लड़दी उसके गैल? तू तो कोनी देखी, तेरा लाल तो देख्या उड़ै, घुलदा भी देख्या अर पीसे मांगदा भी। सच्ची कह ना? सच्ची कहूँ, झूठ बोल के मन्ने के मिलेगा बता? अरे पीसे उसका वो घर आला बीमार था, उस पे लगाण खातर लिए थे। और हम तो न्यू सोच गए थे भाई, वो मर गया भाई, वो बेचारी कदे होंगे जब दिए जांगे, हम तो कदे जिक्र भी ना करां। तो ये बात सोचा था तो छड़ दम ना तार देता हम फिर। सवेरे शाम है ना घाटा घाल रखा उड़ै तो। साची बता दिए, कदे फिर तू झूठा पड़ जा, मैं कान पकड़ के ल्याऊं बीगी। जे चाची मेरी बात झूठ लागदी हो ना, तो थारी जुत्ती मेरा सिर। बेशक ते नाड़ तार दियो, मैं ऊं तक ना करूं। वो तो वो छोरा गाभरू होए रहा सै उसका भाई। किसा गाभरू, तन्ने बेरा है उसका, प्यो है उड़ावै सै अपने। हाँ भाई, जिसका बेटा नशेड़ी पतेड़ी हो जा ना, उस लुगाई की जिंदगी तो के सै। हाँ तो फिर देख, धणी का सुख उसने मिल्या ना, अर ये औलाद, वो उस तै बारा बाट लिकड़ गई। हाँ भाई देख रविंद्र, मन्ने ना बेरा था कि म्हारा हरीश ओड़ै पीसे लेण गया था, अर तन्ने बता दी चोखा। और किमे लड़दा घुलदा सुण्या हो तो मन्ने बता दे, मैं जाके धमका दूंगी उसने। चाची न्यू कहा करें, दूसरे का लफड़े में पड़े और खुद बुरा होया करे। ये मैं किसी की बता दूंगा, तेरे को मेरे चिपट जाएगा किते गाल में। क्यों सिर फिरे उसका, चिपट जाएगा गाल में? पीसे मैं के मरगी किते? ओह, पीसे नशा रहना अलग है। फिर पीसे का नशा, पीसे म्हारे तै बने होंगे, और वो भी म्हारे तै बण्या है, उस तै हम ना बने। हाँ, तो उसने दांव समझा, पीसा का काम तो ऐसा हो है भाई, ढलदी फिरदी छाया हो, आज इन्ने सै, तड़के इन्ने पाओगी। या तो भाई हारी बीमारी आ जा, के बेरा ढूंढ बिक जा, उस पर लाग जा। हाँ। के बात हुई? ठीक सै चाची, जाऊँ मैं तो, हैं। अब मेरा नाम लिए ना, बिना काम मैं कोनी चाहता कि मेरा उसके लठ बाजे। ना भाई, तेरा नाम कोनी ल्यूँ, मैं आपे पूछ ल्यूँ उसने। ठीक सै, राम राम अपनी। राम राम भाई, राम राम। आ जा करे, तेरी माँ ने भेजिए रे एक बारी। ठीक सै चाची। मन्ने बेरा कोनी, हरीश पीसे ल्याण जा सै, लड़ घुल के आवे सै। और मैं तो उसका बाबू न्यू कहूँ थी, माँ बेचारी पर रुपये ना मांगियो, बीमार था वो मर गया। खाली रह रही है देखो। पोल्ला न्यारा उतर गया। अरे, उरे घाम में के करे तू? थम उरे के करो हो? मैं तो लिकड़ूं था ले, मखा वो पीसे आली पूछ लूंगा। तो पीसा की मेरे तै के पूछो, घर ने के माँ तै पूछते। हाँ, कोनी रही के तेरी सासू आड़े? माँ तो घर ने है। घर ने है? सही। अच्छा, मैं न्यू कहूँ था, तेरा बाप ने के देख के टोह्या यो सोखी, यो गंजेड़ी हो, हैं? छां तीन की टपकै, ब्यो तीन का सै नी। और तेरी तो हाइट हूट भी ठीक सै, मन्ने लागे पढ़ भी रही है माड़ी मोटी। हाँ। अब बावली, क्यों परेशान होने लाग रही है? छोड़ छाड़ देने का चक्कर, देश जाने का तो कर्जा ही इनके सर। ठीक है, देखिए, तपे है घामड़ा, और काली हो जाएगी तू। घर ने जाके मांग लियो पैसे, लिकड़े तोड़न दो मने। बावली, लिकड़े ही कह है, सिलेंडर भरवा दूंगा। उड़े रह ना तू, टेंशन ना माने किसी बात की, ठीक? और सुन, पीसा धेली भी छोड़ दूंगा तो मैं कहूँ ना, मेरी बात पर गौर कर ले बस थोड़ा। समझ बात ने मैं के कहना चाहूँ कि मैं कोनी सोखी साखी, मैं किसा सोकड़ा हो था यो। ठीक है, खत्म होया पड़या है फूंड। थम किसी किसी बात करण लाग रहे हो? जाओ उरे तै, कोई आ जाएगा और खामखा देख लेगा ना, तो लड़ाई हो जाएगी। कौन आड़े देख लेगा? तो चल उड़े देवर भाभी उड़े बैठ के बतलावांगे। आ जा उड़े सी। पागल हो रहे हो के? तो तेरे भलाई कहण लाग रह्या सूं, क्यों खामखा ओपरा ओपरा व्यवहार करे? इसी तो बालक भी कोन्या, जो मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, तेरे समझ में नहीं आंदी होंगी। मन्ने मेरे भले की मत कहो, मन्ने बेरा है अपना भला और बुरा। कोन्या बेरा तन्ने, मैं जो कहूँ तन्ने सही कहण लाग रहा हूँ। अर माड़ा मोटा जो भला बुरा तन्ने बेरा है ना, इनका है कि वो भी भूल गई होगी तू। आजा, बतलावांगे दोनों जने बैठ के देवर भाभी। थम जाओ उरे तै, मत ना बिना बात की राड़ करवाओ, अर मन्ने जमा भी अच्छा ना लाग रहा। शुरू शुरू की बोल बतला है ना, तो इब जाणदी कोनी मन्ने, थोड़ा होया करे नू। घर का ही आदमी हूँ मैं भी, फर्क ए कोन्या थारे घर में म्हारे में तो आज ती। हाँ ठीक है जी, थम जाओ, अर मन्ने थारे तै कोई बात ना करनी। टोटा में मरेगी, मेरी बात कोनी समझ में आंदी। क्यों सड़े है आड़े खामखा गरीबी में? ये देख, देख, ये नकली ही है, नकली पहरा रखे हैं, और असली तो मैं बनवाऊंगा तेरे। मन्ने कोनी चाहिए, यही सही है। कड़े सही है, अमीरी तन्ने देखी कोनी है। गर्मी में कोनी मरना पड़े, बढ़िया एसी लगवाऊंगा और एक फ्लैट दुआ दूंगा बड़े सेक्टर में। ठीक है, वारी सवेरी आंदा जांदा रहूंगा, छोड़ दे आड़े का पैंडा। ठा जा अपना पां, चाल मेरे गेल। किसी किसी बात करण लाग रहे हो, थमने शर्म ना आती के? मानूं हूँ, थम म्हारे कर्जा मांगो हो, पर इसका यो मतलब कोनी कि इज्जत पै हाथ गेरोगे। अरे फूक दे ना कर्जा ने, किसा इज्जत पै हाथ गेरूं था, तेरी आँख खोलूं था, वा खोलण नहीं लाग रही। मान जा मेरी बात, समझ बात ने। मन्ने ना खोलनी अपनी आँख, अर थम अपने घर जाओ। अरे बावड़ी, तन्ने वा कहावत सुनी है के रोज काम ना बण्या रे, को मौका हो सै यो, समझ बात है। ठीक है, खुद लक्ष्मी बाहर आगे आ रही है, ना ठुकरावे, सारा कर्जा उतर जा थारा घर का। मन्ने इसी लक्ष्मी की जरूरत कोनी जिसमें म्हारे घर की इज्जत उछले। थम जाओ। बावड़ी धक्का, तू खामखा में लक्ष्मी के ठोकर मारण लाग रही। तेरे तो पीसे बाहर आगे चल के आए हैं, पीसे तेरे बाहर आगे उठ के आए हैं। धन के ठोकर नहीं मार्या करें, तेरी ये काम है, सारा कर्जा माफ हो जाएगा। मन्ने ना करवाना अपना कर्जा माफ। बावड़ी सै के, बातचीत के बाद बन जाएगी। सुखी आड़े है? सुखी? हाँ रविंद्र। के करे आड़े? अरे कुछ ना, बैठे थे, हुक्का पीण लाग रहे थे, पर वो राहुल ने किमे काम हो गया, तीन चार जने और थे, वो बहनी चले गए। बोला बंद कर जिए, मैं कहा कर जाऊंगा। बढ़िया है, लोगां के चौकीदारा कर, थारी इज्जत ने लोग लूट ले जावेंगे। दिमाग खराब मत करे, ठीक सै। दिमाग खराब नहीं करण लाग रहा हूँ, सच्ची कहण लाग रहा हूँ। होश में आ जा, क्यों जिंदगी तेरी खुद की नरक बना ली, तेरा घर आला की? तने बेहोश दिखूं मैं? अच्छा हट्टा कट्टा चालण लाग रहा, घूमण फिरण लाग रहा, काम की जगह काम करण लाग रहा, और क्या चाहिए? बहुत बढ़िया काम करे है भाई। और टाइम पर दो रोटी मिल जाए ना, तो आराम से खा लेनी चाहिए। अरे सबकी में रोटी कोनी होती। मेरे खातर तो रोटी हैं, वो मिले हैं, उन जोगा कर लूँ और घर का काम कर दूँ, बात खत्म। हाँ तो फिर हरीश ने बढ़िया करया है। तेरे दिमाग में यह बात चल रही है ना, सबकी में रोटी हो है, इज्जत बेइज्जती कुछ यार, ना होती। हरीश तै मन्ने के लेना? के लेना? वह भाई बड्डे लोग हैं, आगी समझ में, उनने किमे करने की जरूरत ना। अच्छा ब्याज बट्टा फोड़े हैं, दूसरा तो वो एकले ब्याज बट्टा ना फोड़ दे। अरे वो मेरे बाबू ने ले लिए रुपये यार, तार देंगे उसके। अरे उसके कंधा होगा तू। अरे भाई साहब, मैं जो बात बताऊंगा ना, सुन के तेरे 5 इंच जमीन खिसक जाएगी। तेरी बहू गेली छेड़खानी करण ला रहा था वो। मेरी बहू गेल? हाँ, उसकी इज्जत पै हाथ डाला था। के कहण लाग रहा है? सही कहण लाग रहा हूँ, मेरी आंखें देख के आया सूं। तन तो बस टुकड़ा खा लिया, या ले बस जिंदगी कट गई न्यू। गेला न्यू नहीं दिखती, माँ सै, घरआली सै, तेरे के बालक भी होंगे। उसकी साले की इतनी हिम्मत होगी अक मेरे घर क्यां कानी गंदी नजर? तेरे कारण तन्ने थोथ दे दी, दो दाने सै कोन तेरे में। इंसान के नाम पर बट्टा है तू। कित सै वो? कित सै वो? घरां पाओगा। माँ! हाँ, के हो गया? क्या खातर किलकी मारण लाग रहा सै? सृष्टि किधर है? सृष्टि भीतर सै। के हो रहा थारा? वा भी आई जब उदास रही थी, भीतर बड़गी, बोली कोन्या। तू भी बाजा, किमे बात सै के? उदास रही थी? हाँ। मतलब ठीक कह था वो। कौन के ठीक कहा था, बताओगा किमे? उसने साले ने वा हरकत करी है। सृष्टि! किसने क्या हरकत कर दी, बताओगा? क्या हो गया? के कही हरीश ने तेरे ती? वो के कही है? कुछ ना, कुछ भी तो ना कही। तन्ने मेरी कसम लागे। के कही है बता? उसने मेरे गेल गलत हरकत करी। घेरे में मैं काम करण लाग रही थी, वो तो उड़ै आ गया मेरे धोरे। तो या बात मेरे ताई बतानी थी ना बेटा। के बताऊं माँ तन्ने? खोट तो सारा मेरा है, गलती तो सारी मेरी है, और उसकी सजा भुगतूं तो मैं। मैं उसने साले ने जान तै मारूंगा। ना, जोकी, तू ऐसा कुछ नहीं करेगा। जोकी, जोकी। मन्ने एक बात बता, जब उस पे शौकी होर के रपिये सै कोनी, मन्ने न्यू कहा था, अक मांगण ना जाइयो, फिर क्यां खातर घाटा गा रखे छोरे ने उड़ै? छोरा का दिमाग खराब हो रहा है। वो बीरबानी ने मेरे ती कह दी थी, अक जेठ जी म्हारे भी रपिये कोनी है। मखा कोई बात कोनी भाई, फिर दे दियो। न्यू के माणस फांसी तोड़्या जा रहा है, फिर उला देगा तो मेरे के पांतड़ा रहा है। वो रविंद्र मिल्या था गाल में, बोल्या, थम तो रपियां आले हो, बोल्या, थम तो भगवान भी खरीद रखे। मन्ने तो जवाब भी कोनी आया नी। बोल्या, तेरा छोरा धरती तोलन हो रहा, फलाण धिकड़ मुकड़। इसी तो औलाद भी किसे क्रम में। मैं तो एक दिन और समझाया था, मखा भाई तू असल तो किसी का लेन देन जाया ही ना कर, मैं तो अपने आप पे कढवा दूंगा। बोल्या बाबू न्यू पीसे कोनी लगणा, बोल्या राजी राजी बोले जाइयो, कोई आन जानी कोनी ना, अगला छाती पे चढ़ना पड़े है। वो तो वो लोग छाती पे चढ़्या रहे। घरां वो बहू तो कदे सीधा मुंह बातें कोनी करन जी, आकड़ ए कोनी मिटदी। आकड़ क्यां ना मिटे थी? और न्यू कह हर माणस का जब ओड़ आवे ना, जब न्यू ऐड पड़्या करे, कदे किसे का सींग उलझाओ, कदे किसे का उलझाओगा। सै तो उलाद फिर बोलण ने भी जैसे भले सोचना पड़े, के तो बोलना, के ना बोलना। थोड़ा बहुत समझा भी दे भाई, किसे पे हो, किसे पे ना भी हो। देर सवेर सब कहो। मैं तो कही थी इस तई, ये रामफल का जाके सर फुड़वाया है, नोरा जाके ना, अगले एक वो भैंस बांध रखी, डोके पीण ने बालकां के, बोले, या खोल के मन्ने दे दे। 15 दिन पहले उस करतार वाला छोरा ने गाल दे था, इसी भूंडी भूंडी भीतर में तो सुन के बाहर निकल आई। सही पूछना सैनी, कई बार तो गांव में जाण जी भी कोनी करता, क्यों इस टिंगर के उलाहने मिलेंगे और किम्मे कोनी ना। मैं न्यू कहूँ कि मैं घरां पैसा दे ली सै ना, बस सारी गौशाला में दे दे, इस कर रुपया का घमंड मिट जाएगा। अरे न्यू भी कोनी करया जांदा, फिर लोग उस बड़ कोनी जीण दे, न्यू कहेंगे एक टिंगर था यो नंगड़ कर दिया। अरे बाहर लिकड़ नहीं बे। अरे के बात सै बेटा, के बात सै? अरे क्या हो गया? के बात सै? बात तो चाचा वो ही बताओगा। वो बताओ। उसने निर्भाग ने बाहर काढो इबे। अरे तू इब देखूंगा उसकी हिम्मत कितनी है। अरे इब लगा के देखियो इसका ने। बात के है नीता? के बात सै? अरे इसे डट जा रे। अरे इसे के बात सै? क्या डर है? मैं? रे ओए, पागल हो। ना बेटा, पागल। मैं काढूं के? अरे इसे, अरे। मैं काढूं। डट जा। अरे, इब लखा मैं। अरे रुक जाओ, डट जाओ। के हो रहा तेरे घर आए को मारे करके? पागल। पर न करे इसने। पीसे तो थोड़ा दिए कौन जान जाने टाडो। तो पीसे तो लोगों की इज्जत बात आ रहा है तू? इज्जत पे? हाँ रे। अरे। हाँ रे। डट जा। मैं तन्ने पूछूं हूँ, के कहना रहा यो? खामखा। खामखा, मन्ने कोनी कही। सैनी। के कहे यो? अरे, ये लखण करेगा तो जीण देगा कि नहीं? मेरी बात सुन, मैं सारी बर्दाश्त कर लूंगा, मगर चोरी जारी नहीं। रहण दे चाचा, म्हारे स्यामी किसे डोंडरे करके दिखावा है। बेटा, हमने बेरा है कोनी। ये तो औलाद होगी नहीं यार। रुपये चाहिए थे, हमने टाइम में तो मांग्या था। और बेटा। इसने जाके इसकी इज्जत पै हाथ गेरा। अरे, अरे, के कमी राख दी थी हमने? तेरे घरां के कोनी? बस, यह चाहो था। अरे, मेरी पगड़ी खूब दाग लगा तने, शर्म तो कोनी आई? ताऊ, उसने के कहूँ, गलती तो मेरी ही औलाद की है। जै आज यो ठीक ठाक होंदा ना। तो माँ, इसमें मेरी क्या गलती है? तेरी गलती है सारी। जो तेरे में ऐब ना होंदे, काम कर रहा होंदा सुथरी ढाल, तो क्यां ने इन पर तक कर्जा ठावा रे? और इसकी इतनी हिम्मत कोनी पड़े रे कि मेरी दहलीज भी लांघ जा रही हो और मेरी बहू की इज्जत के साथ खेले रे। बेबे, हाथ जोड़ूं मैं, हम यो गाम छोड़ देंगे। माँ। और थारे पीसे पाई पाई करके लौटाऊंगी बस। बस नीता, के कहण लग रही हो? तू हाथ क्यों जोड़ै माँ? कदे हमने न्यू सोचा ही कोनी कि यो दिन भी देखना पड़ेगा। मैं तो न्यू चाहूँ हूँ कि भगवान इतना रुपया किसी ने देवे ही नहीं, क्योंकि जिसके धोरै पीसा हो, उसके नहीं तो उसकी औलाद के घमंड हो, उसकी औलाद के नहीं तो आने वाला टेम में उसकी औलाद के घमंड हो। रुपया इतना ही देवे मालिक, जितना बरत्या जा। ना चाची, इसमें थारा खोट ना है। अर तम तो म्हारे काम में आए हो। अर माँ, मन्ने माफ कर दिए। मैं बेरोजगारी में अर इस नशे पते में इंसानियत ने कद का भूल गया, मेरे खुद याद नहीं। सारी गलती मेरी है। जब मैं अपनी जगह ठीक ठाक होता तो क्यां नहीं आ नौबत आवै। और रही रुपया की बात, तो मैं काम करूँगा, कमाऊँगा और सारे उल्टे काम छोड़ दूँगा। तू कहा करती ना, छोरे मेरी बात मान ले। आज बेरा लाग्या मन्ने कि लुगाई सिर्फ घरां रोटी पाउण खातर नहीं, वो उस घर की इज्जत होया करे। अर या चीज ही महसूस हुई जब इसकी नजर इसके ऊपर गलत पड़ी। मन्ने माफ कर दे माँ। अर चाचा, मैं दूंगा सारे रुपये। बेटा। चाहे मन्ने अपना गात का अंग बेचना पड़ो, अर ना जचती ने, तो उस खातर मैं, मेरे घर तै काम चल जाएगा ना, इतना उस घर ने ले लो, मैं इनने लेके किते बाहर चला जाऊंगा। बेटा, तू सुधर गया ना, तेरे समझ में आ गई ना, मन्ने घर की जरूरत कोनी। मेरी बात सुन, सबसे पहले अपना घर संभाल, ठीक है? जब घर संभल गया ना, तो कर्जा भी उतर जाएगा। और बढ़िया, इस छोरे का समझ में आ गई, मगर समझ में ही भी इसका भी आनी चाहिए। चाचा, मैं डर जाएगा। मेरी बात सुन, इन बालकां माफी मांगेगा और नहीं माफी मांगेगा ना, तो इस घर में तेरे खातर कोई जगह नहीं है। आड़े तै लिकड़ जा। बाबू, यो माफी मांग भी लेगा ना, जब भी मैं तो इस घर में कोन्या रहूँ, मैं तो जाऊंगी बाबू। बेटी, यो तेरा भी गुनहगार है, मैं नहीं छुपाई दूंगा। जा इनके धोरे, ये तने माफ करें कि ना करें। माफ कर दे भाई मन्ने। काकी, काकी, पां पकड़ूं, मेरे तै गलती होगी। हाँ, मैं गुनहगार हूँ भाई, मन्ने कोन्या पीसे पैसे चाहिए, किमे पीसे देने की जरूरत कोन्या। अपनी अकेले की गलती मत मानै हरीश, किते न किते मैं भी जिम्मेदार था इस चीज का। जब रेखा? माफी मांगनी है तो भाभी को मांग, अपना ढूंढ तो बस जाएगा माँ, इनका घर का के। सही करे है वा, उसने भी बहुत दिन हो गए देखदी ने, ना बोले तो के हमने बेरा कोनी। तो ताई उसके पछतावा है। रेखा, रेखा, देख बेटा, मेरी बात सुन तू। हमने हरीश माफ कर दिया। कोई बात कोना काकी। तो बेटा, मेरा इतना बड़ा कालजा कोना। तेरा भी फर्ज है, एक मौका तो देना चाहिए ना। बढ़िया। गलती का एहसास हो जाए इंसान ने। या बहू ठीक कह है। क्यों, तेरी जगह या बहू गलत कर दी तो तू माफ कर दे इसने? हैं? सोच के देख, तने के पाया और के खोया। मैं तेरा बाप हूँ, मगर शर्म आवे है अगर तेरे ती अपना बेटा कहूँ। पहली अर आखिरी गलती है मेरी, जो मैं कदे गलत राह पे कोन चालूं। रेखा, मान जा, कदे भी खोट में कोनी पाऊं तने। बेटा, म्हारे कानी ना देखे, माफ करे तो तू जाणे अर यो जाणे, हम नहीं कहवांगे, क्योंकि किमे कहण जोगे छोड़े कोनी। बेटी, आदमी सौ गलती कर दे, सहन शक्ति लुगाई में हो है। आदमी मार पीट दे तो लुगाई के पंचायत कर ले। एक बार माफ करने का हक तो बना ही तेरा। माँ, मन्ने इस घर में आई कितने दिन हो गए, यो कदे मेरे ते सीधा माथा नहीं बोल्या, कदे इसने मेरी इज्जत कदर नहीं करी, सब कुछ सहन करया करती माँ। और या बात मैं सहन ना कर सकती। मैं मान ली बेटी, उसकी गलती है। सैनी, मैंने सुना था कि एक लुगाई सब किमे बर्दाश्त कर लेगी, मगर या बर्दाश्त कोनी करे कि उसका आदमी किते और। यो सब तै बड़ा दोष हो आदमी में। अरे बेटा, देख ले, इस कानी ना देखै, एक म्हारे कानी देख ले, अरे इस घर कानी देख ले। तू चली गई ना, तो ये घर बर्बाद हो जाएगा। या देख लिए।